मोदू भजी रे पीर। बैठो क्यों सगराम केवे, मुंडी दे दे नी। मुंडी दे दे नी वहिया फूटोड़ा गेला। कर आगे ने ठोड़ थने अठे कुण रेवण देला। लख 84 मायने थारो रुलियो फिरसी जीव। मिनखा तन दीनो थने रे भोदू भज रे पीर। सगराम दास जी महाराज आपरी साखी में फरमायो है और आपां जैड़ा अज्ञानां ने इण साखी द्वारा चेतावणे री संतों कोशिश करी, क्योंकि संतों रो काम हुया करे इण संसार में भटक्योड़ों ने रस्ते लावणो। हाले चाहे नी हाले, वा वांरी मर्जी। मिनखा तन दीनो थने भोदू भज रे पीव। कितनी बढ़िया बात कही के भाई उण परमात्मा री आपां बहुत बढ़िया आपां माथे कृपा हुई, जणो आ सुंदर एक मिनखा तन और शरीर मिलियो है। और हमें इण मानखे में आन थूं भोदूपणे में इण मानखे ने ऐळ मत गमा। हाँ, मत गमा, हाँ, वाल। मिनखा तन दीनो थने भोदू भज रे पीव, बैठो क्यों सगराम केवे ऊंडी दे दे नींव। ऊंडी दे दे नींव या फूटोड़ा गेला, कर आगे ठोड़ थने अठे कुण रेवण देला। लख 84 मायने थारो रुलियो फिरसी जीव, मिनखा तन दीनो थने भोदू भज रे पीव। ए भोदू, उण परमात्मा रो थूं भजन कर दे। और इयो अगर गोवर्धन जी हीदी हला में आपां जैड़ा कोई भोदू कयो वे तो गजब रो मैटर अड़ू जावे, लेकिन उण संतों खुला खुला कया, थे म्हे हैंग भेळा ई जो। डोंडा कह दियो, गधा कह दियो, अनेक प्रकार रा शब्द कहे, पण वो तो आप बड़ी मौज होणे। कयो, और कयो न किन्ने कयो है, जका कोई म्हार जैड़ा भजन नी करे, मानखे में आन मानखे री लखता नी करे, जको ने कयो ए भोदू, ओ उण परमात्मा मानखो रतन दियो है। मिनख रो सेप लेन तू धरती माथे घूमे, मानखे रा लक्षण कई है, कर्तव्य कई है, वो धारण कर दे। कई के? हाँ भाई, वो उंवारा सगराम भाई महाराज रो कयोड़ो है ना, अभी को होंगला तो। ना, उंवारो कयोड़ो इज को। अठे खनू भेळियोड़ी कोई चीज धके नी आवला, ध्यान राख। सब महात्मा रो शब्द है, अनुभव करियोड़ा बोल आई। हमारे घणी हम थोड़ो घणो खटके, पण हम खटके तो हमारे राजदास जी कहे कि हमें शिखर चढ़ाई माथे। हाँ, कयो केवे संत सगराम, हाथ में हीरा आया, पड़ी नहीं पिसाण, घाल गोपण में बाया, बावत बावत बाविया, लारे रया एक, आया हीरो रा पारकू, रोयो मातो झेक, रोयो मातो झेक, एड़ा घणा गमाया, केवे संत सगराम हाथ में हीरा आया। पाछो कयो, केवे संत सगराम तू राम ने भूलियो कीकर? ए बड़भागी, उण परमात्मा हूँ कॉल करन आयो, उन्ने भूलन थारी मारी में मस्त होयोड़ो बैठो। हाँ। केवे संत सगराम राम ने भूलियो कीकर, भूलिया भूंडी होय ओ माजनो जाय भीकर। भीकर जाय माजनो पछे थने देवेला गधे री जूण। हैं? उण जूणी में देला ए हाथों आली न बीजी न व्यवस्था हैंग एल पुजाई। देवेला गधे री जूण सड़ावे सामी शिखर। केवे संत सगराम उण राम जी ने भूलियो कीकर। कितना गजब रा ओळबा दिया है। कड़े कड़े पसुर कहना पड़े। हाँ। कड़े कड़े कहना पड़े। हाँ, साटन जाओ, कहने पड़े। और केदारनाथ में गधे, महात्मा जन फरमावे के भाई उण परमात्मा रे नाम री तू नींव लगा दे। पण संतों री बात हरेक रे समझ में नी आवे। कवि लिख्यो, संतों की बात अटपटी झटपट लखी नी जाए, जे झटपट लिख लेवे औरी खटपटी मिट जाए। संतों रा बोल बहुत अटपटा होया करे। नींव लगावणो कयो जणो एक कोई मुस्लिम जाति रो काजी मेहमद ज्यां ई ओ बोल हुणियो अन विचार करियो रे बापजी सत्संग में यही बातों कहे के भाई एड़ी बढ़िया ऊंडी नींव लगा दे। उणने दिमाग में समझ में आई कोनी भाई, देखियो भाई नींव लगावणो के। उण आपरे बढ़िया कारीगरां ने बुलान, लिखा पढ़ी करान के भाई एड़ी नींव लगाऊं, एड़ी बिल्डिंग बनाऊं, जको इण गांव रे मांयने एड़ी कोई बिल्डिंग बनावण वालो पैदा ही नी हो सके। भाई बढ़िया तीन माळली बिल्डिंग बनाई और बिल्डिंग री पोळले में कुर्सी लगान बैठ गो। बैठ गो। और हमें बैठो बैठो टोंग मां टोंग सड़ेड़ी और आपरी उण हवेली रा मनो ही मन में बखाण करे। जड़े बापजी जड़ा कोई संत हवेली रे आगे हूँ निकलिया, ज्यों ही आगे हूँ निकलिया उण टेम रे में बापजी मन में विचार कियो, भाई, ओ इतरो अहंकार हूँ बैठो है, मने लाग रियो है कि इण दिमाग रे मांयने बहुत गजब रो कसरो घमंड बड़ियो है। देखियो भाई, परीक्षा तो लो, कितरो घमंड है। हाँ, कितो हो गया, थोको हो गया, हलो। बापजी फट आगे पर जान के, "ए भाई, आ धर्मशाला किनी है?" ओ के बापजी मिनी ओळींगण आया के भोंग हली होईड़ी। हाँ, थोड़ो जमार सामान बोल। आप कांई धर्मशाला बोल रिया हो, म्हारे दादोजी न पड़दादोजी न म्हे न तीन पीढ़ी खपिया। जणो होयो। जणो आ एड़ी बिल्डिंग बणी। अन पूरे गांव में घूम जाओ, एड़ी हवेली थाने नी मिलेला। हाँ, नी मिलेला। जिण टेम रे मांयने महाराज देखियो रे कसरो तो हेठो बड़ियोड़ो है। अने यो हीदो केवो जणो इने हमज में आवेला कोनी। हाँ, बोरी भरीड़ी मुंडो बोदियोड़ो काटो। हाँ, उण टेम रे मांयने महात्मा जी कह्यो कि भाई थूं के म्हारे दादे जी न पड़दादे जी नी बणाई है, तो थारे दादोजी कठे, माऊ थोड़ा रोमा सोमा करावे कने। हाँ, बात तो थोड़ी। के बापजी, दादोजी ने गयो ने तो 3 साल हुया, हॉल में फोटो टोंगीड़ो है। देख लो। थारे पिताजी मिलाए दे के बापजी, उवाने गयो ने 12 महीना हुया, उवारो हॉल में फोटो टोंगीड़ो। हाँ। बापजी के हमें भाई थूं मोली आत्मा हूँ विचार कर, हमें पाड़े तीजोड़ो फोटो किणो लागी? हाँ, किणो लागी, म्हारो लागे कोनी। ओहो, आ तो धर्मशाला ही है। हाँ। फट बात हमज में आ गई। भाई दादोजी रिया अन पिताजी रिया, ओई आज इण धरती माथूं अलविदा होगा है। अन दमाली शिकायत तो आपां री हुई, आपे क्यों अमर पट्टो लेन आया? उण टेम आ बात हमज में आई और जको अबार संतों आपने भजन हुणायो नी, फट वो महल माळिया बिल्डिंगों छोड़ और काजी मेहमद उठूं रवाने होगो। और हमें कोई मिनख मिलिया के भाई आज पिराई होयोड़ो हित जाओ। हाँ, वो तो के सा इण संसार में कई आया न कई गया है। मने इण संसार हूँ, माया हूँ, इण महल माळियों बिल्डिंगों कोई मतलब नहीं है। इण आंगणिया में ए सखी कई नर खेलण आया, कई खेलिया न कई खेलसी, कई नर खेल सिधाया। एड़ो राम जी रे नाम रो खटको लागो, जको परमात्मा रे नाम रे में मगन होगा। आज उण काजी मेहमद रो भगत श्रेणी में नाम आवे। बोलो भक्त और भगवान की जय। इण वास्ते कह्यो भाई, एड़ा एड़ा भी भूप इण परती रे माथूं अलविदा होया, माया ने छोड़, तो आपां ने भी गाफलपणे रे मांयने इण मानखे ने एळ नी गमाणो, परमात्मा रे भजन में लागणो जरूरी है। कवि कई फरमावे एक भजन द्वारा, देखो। नर गाफल में कई सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। नर गाफल में कई सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। ईश्वर रा गुण गावत गावत, मालिक रा गुण गावत गावत, एड़ो कई आयो तने थाकलियो, ओढ़ भरम रो भाकलियो। गाफल में कई सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। जय हो। दानाराम जी महाराज आपरे इण पद रे मांयने बहुत बढ़िया सुंदर जीवों ने चेतावण वास्ते आपरो अनुभव पेश करियो है। ए नर गाफल में काई सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। भाकलियो। ए भाई, इण संसार री भरम रूपी अज्ञानता री नींद रे मांयने क्यों इण मानखे ने हेळ गमावे? हाँ भाई, नहीं तो हड़ा वाला थे। सत री संगत में कदे नी बैठे, ज्यूं ज्यूं पाप पूरबला सेंठे, मूर्ख राखे मन में टेंठे, सांझ पड़ी ने सोय गयो, सोन फाड़ दियो बाकलियो। बाकलियो। नर गाफल में काई सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। ईश्वर रा गुण गावत गावत थने एड़ो काऊं आवे थाकलियो। थाकलियो। ए भाई, संसार रे मांयने जितना भी थू लफड़ा कर रियो है, इणमें थने थाकेलो आवे, इणमें थने जोर पड़े, लेकिन परमात्मा री सुमरना में तो इत्तो आसान मामलो है। थू ओ काम करन तो देख। देख। और इण धन रे बराबर इण संसार में एड़ो कोई धन ही नी है। हाँ, राम नाम धन। राम नाम धन बहुत गजब रो धन है। और धन पावण वास्ते राजा भरतरी जैड़ा उजड़ी जैड़ी नगरी रो त्याग कर और फकीरी धारण करी के भाई आपां ने ओ राम जी रो धन कमावणो बहुत अनिवार्य है, जरूरी है। हाँ, पक्को। तो भी संतों री बातों ने मानव नी माने, जणे कह्यो कि मूर्ख मन में राजी बाजी। अरे। कितो गजब रो गोवर्धन जी शब्द कह्यो। दोरो माने। ए महात्मा लोगों इता हेला दिया, तो यो मूर्ख आपरी बातों में इतो मस्त क्यों है? मंगनो को। मूर्ख मन में राजी बाजी, हंस हंस बातों बणावे ताजी। ताजी। जन्म दियो माता थारी लाजी। थारी माँ ही कह रे, ओ ई मारो बेटो है, मिनख है। बड़भागी, धिकार है, धिकार इण मानखे रे सैप ने। मूर्ख मन में राजी बाजी, हंस हंस बात बणावे ताजी। जन्म दियो माता थारी लाजी, हार गयो जीतोड़ी बाजी। बाजी। जीतोड़ी बाजी कीकर हारियो? मानखे में आयो, हाँ, पर तो एक स्वर्ग और नरक इण धरती माथे है। जकी चीज पावणी होती, वा इण मानखे में आदमी प्राप्त कर सकतो, नर हूँ नारायण बण सकतो। और मानखे में आन कागद कोरो राख दियो, तो स्वर्गपुरी ने तो छोड़ दी और घोड़ो नरकपुरी हमें हाक लियो। नर गाफल में काई सूतो रे, ओढ़ भरम रो भाकलियो। ईश्वर रा गुण गावत गावत थने एड़ो काई आयो थाकलियो। आगे फरमायो दानाराम जी महाराज, शील संतोष दया नहीं राखी। शील, संतोष, दया और धर्म, ए भक्ति रा पागोटिया है। ए चीजों अगर मानखे में आन धारण नी करी, तो दानाराम जी महाराज कहे उणने मिनख कहणो ही बिरथा है। शील संतोष दया नी राखी, चीजां चार घटे थारे में बाकी। बाकी। काई सींग पूंछ और कोंदे रे में टाकी। ए इतरा वे तो दानाराम जी महाराज कहे, नाक नाकेलियो घाल और खूंटे बांध न हूँ थारे आगे नोक दूं खाकलियो। खाकलियो। नर गाफल में काई सूतो, ओढ़ भरम रो भाकलियो। भाकलियो। वा रे संतों वा, कित्ती हमजावणे री कोशिश करी। हाँ। उवां रे कठे बाटियों बळती जको इतरो दबान कह्यो है। जीवन से तो बताई नी। हाँ। कि भाई वो मनुष्य काम नी है जो मतलब वो दानाराम जी के भाई, यार तो ए होणा चाहिए। हाँ। शील संतोष दया धर्म नी है, जनो हींग पूंछड़ा दे होवे, ठीक है। ओ इणने लायक रो है। वो चीज होवे तो ए चीज होवे कोनी, कहो। एक चीज होवे, माथा पलट दे, नी हमजे तो मन पलट दे, समझा। कोई मिनख ने कह दो थोड़ी कि मने कहो, यूं की कह दी। यूं की कह। दानाराम जी महाराज आगे फरमायो है। कह ही दो। ए भाई थू मान जा, स्वार्थ काज दसों दिन भटके, थू स्वार्थ रे खातर दसों दिन अठी रो अठी भटके, पण आखिरी रे में काळलो घोड़ो आयो, उण टेम में थारे एक ही आडा नी आवेला। और आ थारी पूंजी कमायोड़ी थारे कोई काम नी आवेला। और राम जी रे नाम री पूंजी कमायोड़ी है तो कई प्रकार रो थारो दुखों रो निवारण कर सके। इण वास्ते दानाराम जी महाराज कह्यो, स्वार्थ काज दसों दिन भटके, पुन री बेळा पैसो अटके, ओ सवाल काळजे में खटके, एड़ा संत देखे तो उवारे लारे परो रटके। ए, क्यों फिरे अठे? हाँ। दूसरे कमी काढण वास्ते तो पहले नंबर। हाँ। इमरत ने बंदा छोड़ दियो अन जहर हलाहल चाख लियो। चाख लियो। संतों रे शब्दों रे मांयने इतो इमरत है, इतरो आनंद है, इतरो रस है, उणने तो छोड़ दियो अन संसार री थारी मारी रो जहर पिए अन के आहा आनंद इणमें। थोड़ी देर होकारा देवे अन पछे के हूँ तो पहाड़ बैठो तो अन केवणिया दूजा होता अन मैं यूं कह्यो ही कोनी, तो एड़ो क्यों बेवणो अन पछे हाँ नैनो नैनो होणो। हाँ, पछे हाँ। इमरत ने बंदा छोड़ दियो अन जहर हलाहल चाख लियो, नर गाफल में काई सूतो, ओढ़ भरम रो भाक लियो, ईश्वर रा गुण गावत गावत एड़ो काई आयो थाक लियो। के दानाराम सुणो मेरे प्यारा, हरि ऐसा पूछेला सारा, पछे होठ कंठ सिप जाई थारा। ईश्वर रे तू सन्मुख वेला, पछे ओ कीकर बताई थारो नाकलियो। हाँ, माथो नीचो घाली। मोड़लो हो जाए, मोड़लो गड़बड़ हो जाए। गजब रो काल करन आयो, हे प्रभु थारो भजन करूं, तू पाछो नाक बतावे जेड़ो रेला कोनी। सासू सास। इण वास्ते तू उण परमात्मा री सुमरना कर ले। बोलो विष्णु भगवान की जय हो।